গণ্যমান্য ব্যক্তি তথা সাংবাদিক বন্ধু, লগতে हमन के यहाँ उपस्थित छोटे बड़े सब भाई बहन मान, सब मान के 26তম world indigenous day, বিশ্ব আদিবাসী দিবসৰ উপলক্ষে और सब मान के এই लिदू चाय बागान के এই पवित्र এই मंदिर के मध मजिया से हमरे বিশ্ব world indigenous day তথা ভাৰত অসমৰ সকলো সৰ্বসাধাৰণ ৰাজ্যক 26তম বিশ্ব আদিবাসী দিৱস উপলক্ষে শুভেচ্ছা আৰু মনো শুভকামনা দেওয়া থওঁ আদিবাসী ছাত্ৰ সন্থা মাঘেটা আঞ্চলিক সমিতি হৈ কাৰকে। আইজ 1994, 1994, United Nations America में 200 से ज्यादा नेशन, यानी कि भारत देश के रकम राज्य सब, भारत देश के रकम 200टा से ज्यादा देश मान मिल के यूनाइटेड नेशन अर्थात अमेरिका में उस समय के प्रधान world president Barack Obama से लेकर के এখানকার বর্তমান, তার নাম बता रही, এখানকার বর্তমান প্রেসিডেন্ট পাউলে মাইক। এটা বর্তমানকার ইউনাইটেড নেশন, যাহা নাকি World Indigenous President at present পাউলে mic. ই करीब 26, 26তম world indigenous day, বিশ্ব আদিবাসী দিবস। অর্থাৎ আদিবাসী अर्थ লাগে, ইন্ডিজিনিয়াস का अर्थ লাগে খিলঞ্জিয়া। আইজ এই খিলঞ্জিয়া মান লাগেন, হুয়া সব ভূমিপুত্র লাগেন, হুয়া সব मूल निवासी है कहीं ओहरकम हमरे भारत के लगी आज उराव मुंडा उड़िया खड़िया हो या लोहरा घसिए हो या हमनी के এই आदिवासी जनगोष्ठी में बहुत रकम जाति उपजाति में नहीं 130टा 20टा से ज्यादा, उकर में से हमरे आज यहाँ उपस्थित हुई ही। आज हमरे 26तम आदिवासी यानी कि खिलंजिया दिवस हमरे उदयापन करा थी। এই उदयापन कार्यक्रम में हमने यहाँ देख पा थी विश्व आदिवासी दिवस उदयापन, जहां कि हमनी के वीर बिरसा मुंडा से लेके सिद्धू कानू तिलका माझी हो और रकम ढेर हमार जनगोष्ठी सब, हमार पूर्व पुरुष मान हमार जाइत केर जातिটাকে বাঁচাই কের খাতিরে, हमार जाइत केर মাটি বাড়ি, हमार जाइत केर मान स्वाभिमान, हमार आदिवासी जाति जनगोष्ठीটাকের ভাষা কলা কৃষ্টি সংস্কৃতি মান स्वाभिमान के सुरक्षा केर खातिरे उमान पूरा विश्व केर जे यूनाइटेड नेशंस America में 1994, 1994 सन में इकर एहे 9 अगस्त के घोषणा करल जा है। आज ई नहीं कि हमरे लिदू चाय बागान में के दिवस के मनाती, ई नहीं कि हमारे आसाम में, ई नहीं कि अकल आसाम मनाते, ई नहीं, पूरा विश्व में इके आज पालन करल जाते। इकर महत्व और उद्देश्य यह है कि हमनी के जाति जनगोष्ठी के ऊपरे अत्याचार हुआ थे, हमार जाति जनगोष्ठी के ऊपरे एक प्रकार के मानव हत्या करल जाते, हमार जाति जनगोष्ठी के माटी भेटी, हमार बेटी, हमार बहिन मन के ऊपरे, हमार कला संस्कृति परंपरा, हमार रीति रिवाज आज बचाए के खातिरे ई महान उद्देश्य के आज यूनाइटेड नेशन अर्थात ई विश्व आदिवासी दिवस के पालन करल जाते। आज ई मुहूर्त में इस शुभ के समय में हमरे यह बोले जाती कि हमार जाति जनगोष्ठी के बचाए के खातिरे हमनी के प्रत्येक जन के कर्तव्य लगे। आज प्रत्येक जन के हमनी के ड्यूटी बनेला। आज हमनी के जाति जनगोष्ठी कौन दिशा में जाते, आज हमार छुआ पुता कौन दिशा में आगे बढ़ाते। आज पढ़ाई लिखाई में हमरे पीछे पड़ा रही, आज स्वास्थ्य के क्षेत्र में हमरे पीछे पड़ा रही, आज कल्चर के क्षेत्र में हमरे पीछे पड़ा रही, आज हमरे शैक्षिक, सांस्कृतिक, सामाजिक और स्वास्थ्य के संगे संगे हमनी के जितना भी हमनी के मान स्वाभिमान हमनी के हेराते जाते। आज हमरे उमन के जोगाए रखे का है। आज हमरा उ सबके हमनी के बचाए रखे का है। के बचाई ओके? हमनी के बचाए के लगी, बुझ पाथी ना? गतिके हमर आज बेटी बहिन मान, आज हमर बेटा बेटी मान आज अच्छा रास्ता अपनाए के बदली में खराब रास्ता अपना है। आज हमर समाज आज निशा पानी, कानी, गांजा, मौत, भांग, चुलाई और अलग अलग अंधविश्वास, दैनी हत्या और अलग अलग प्रकार के असंवैधानिक कार्यकलाप और अलग अलग प्रकार के जे। गैर कानूनी में आज हमरे मन आगे बढ़ाती, इका से हमनी के दूर रहे के है। आज सबसे पहले अपने के हमनी के बचाए के है और हमार परिवार के बचाए के है, हमार पड़ोसी के बचाए के है, हमार देश के बचाए के है, हमार दुनिया के बचाए के है। आज हमरे मन 26तम এই वर्ल्ड इंडिजिनियस डे, এই 26तम आदिवासी विश्व आदिवासी दिवस में हमने बोले खोजाती। आज ये लिदू चाय बागान में होसा के हमर आदमी मान এই महामारी कोरोना भाइरस जे है, এই महामारी कोरोना भाइरस के आतंक में विश्वव्यापी आज जितना हमार आदमी सब नहीं मरा थी, उतना ऊपर से ज्यादा अगर तुलना करबो तो हमार आदमी मान चुलाई पी पी के मर जात हैं। हमार आदमी सब गुटखा, चुलाई, मौत, कानी, गांजा खाए के मर जात हैं। ऊपर से हमनी मन के दूर रहे के है। आज सरकार जिस प्रकार से हमने देख पाली थोड़ा आगे जे कोरोना से बचे के लगे स्वैब टेस्ट करल जाते हैं, आज लाखों करोड़ों पैसा खर्चा कराते हैं, किंतु ए चुलाई मौत बन से और कानी गांजा से बचे के लगिन आज हमनी मन के सरकार जिस प्रकार से करबो लागिसिल, उनको हमरे के नहीं कराते है। आज जरकिन के जरकिन चुलाई, आज मौत, आज हमरे देखे जबोई तो हमनी अलग अलग प्रकार के नशीला चीज के हमरे खात ही, उकर में सरकार जेरकम पदक्षेप लबो लागिसिल, नहीं लेगाथे। हमरे के लगे का है, तोके और मोके लगे का है, इकर रिस्पांसिबिलिटी हमरे लगी। आज माई बाप मन आज घर घर में आज टीबी बीमार में पड़ा है। आज हमरे 26तम आदिवासी विश्व आदिवासी दिवस के उद्योग हुए है। हिया के प्रेसिडेंट आसाम मार्गेटा रीजनल कमेटी के सहयोग है, किंतु उद्योगटा है हमनी के लिदू चाय बागान के आशा कर उद्योग लगे और उकर प्रेसिडेंट हमनी के मनोज राउतिया। मैं थोड़ा आगे दिखा खोजना, उमन के लगे जोरदार से ताली मार देबै, धन्यवाद देबै। और हमनी के सेक्रेटरी है आयुष लकड़ा, उकर लगिन हो धन्यवाद देबै। ईमान के कोशिश रहे कि हमरे हिया के करबो, नहीं तो ई चीज तो हमरे बेलेग जगह लगे एक बात रहे। गतिके हमने हिया से एक मैसेज देख खोजा थी पूरा दुनिया के कि हमारा आदिवासी मान के मान सम्मान, इज्जत और उमन के जितना भी माटी बाड़ी और उमन के जाति के, जनगोष्ठी के भाषा, कला, कृष्टि, संस्कृति के हमनी के जोगाई के रखे के है। आज हमर माटी बाड़ी मान आहे, किंतु हमर माटी बाड़ी मान के कोनो कागज पत्र नहीं है। आज हमनी के घर दुरा आहे, आज एक एक घर दुरा कंपनी के बगान के माटी, यानी कि कंपनी बगान में हमरे आही, किंतु उ माटी, उ घर हमनी के का लगे केवल और केवल भाड़ा घर रकम है आहे। आज हमनी যদি बागान में काम करबे तो घाटा में रहबो, काम नहीं करबे तो घाटा में नहीं रहबो है ना है? किंतु उटा बात ना है ना लगे। आज उ घरटा में स्पष्ट भावे लिखल है, जे भोट देला उ घर के हुआ घर नंबर ऊपर घर लगे, किंतु कंपनी बोला थे कि उ घर तोर ना लगे, उ कंपनी कर अर्थ लगे हमरे एके संगे कंपनी, एके संगे একটা कंपनी होएला जहां कि हमनी पार्टनरशिप में आई। गतिके कंपनी के भी बचाए के लगी, हमर घर के भी बचाए के लगी, संवैधानिक अधिकार हमरे के पाए के लगी। ओ घर हमर है के हमनी जखन भारत के जे नीति विधि विधान के अनुसार अगर एकोटा माटी में तो अगर 10 साल रहले, 12 साल रहले, 20 साल रहले, तो उ जगहटा तोर बनेला। किंतु आज कत जुग हमरे ऐसन कंपनी बागान में आही, घर दुरा में आही, किंतु उ घर हमनी के एखान से नहीं हो है। गतिके आदिवासी साट्ट हंथा 1996 में जन्म पाइला, उकर 2 बछर के पहले ए वर्ल्ड 1994, हाँ? 2 बछर। 2 बछर के पहले। पीछे हमनी के आशा जन्म होएला। पहले ना पीछे। 94 में विश्व आदिवासी दिवस यूनाइटेड नेशन अमेरिका में इकर का होएला, स्थापित होएला। इसके बाद 1996, 2 बछर के पीछे आशा के जन्म होएला। ठीक है, आशा के जन्म कार्यक्रम होए है। आदिवासी, हजार हजार आदिवासी के खून से आशा के जन्म हो है। लोअर आसाम में যখন গোষ্ঠীগত সংঘর্ষ হলে, ক্লাস কনফ্লিক্ট হলে, हमर जाति जनगोष्ठी हमनी के माटी बाड़ी मान के जखन लूटे के लिए कोशिश करलाय, हमर बेटी बहन मन के इज्जत करला लूटलाय, हमर आदिवासी मन के जखन हजार हजार आदिवासी मन के काटलाय, पूजलाय और करीब 2000 से ज्यादा हमार आदिवासी मन के मराई दिलाय और 2 लाख से ज्यादा शरणार्थी হলে ভাইগ গেলেন, ই जिला से उ जिला भाग গেলেন। धुबरी जिला, लखीमपुर, हिने आ गेले कुकराझार, हाँ, बोंगाईगांव, এই जिला मान में 1996 में हमार जाति जनगोष्ठी के উপরে এরকম ক্লাস কনফ্লিক্ট হলে, গোষ্ঠীগত সংঘর্ষ হলে, সেখন কোন দল সংগঠন, কোন सरकार हेल्प নাই करले। ओहे रकम हमनी के आशा के जन्म हुआ होइला, हजार हजार खून से। हमनी कर आशा कर जन्म हो है। ई कोनो राजनैतिक प्रेक्षापट में जन्म नहीं हो है, कोनो राजनैतिक कर मुनाफा में जन्म नहीं हो है। सिर्फ और सिर्फ आदिवासी छात्र संस्था कर जन्म होइला। आदिवासी जनगोष्ठी टाकर माटी बाड़ी, आदिवासी जनगोष्ठी के बेटी बाहिन के, आदिवासी जनगोष्ठी के कला, संस्कृति, भाषा, संस्कृति के बचाए लगिन, आदिवासी जनगोष्ठी टाकर मान स्वाभिमान के सुरक्षा देवे के खातिर आदिवासी छात्र संस्था जन्म पाए है और आज 24 বছর হইলা। গতিকে आदिवासी छात्र संस्था के बैनर में, पवित्र बैनर में राउर मन उपस्थित हो है। हमरे मार्गेटा आंचलिक कमिटी हुई करके तोहरे मन के धन्यवाद देवा थी और आदिवासी जनगोष्ठी टाकर ऊपरे हर एक कोई भी प्रकार के अन्याय होइला, अत्याचार होइला, लुंठन होइला, ব্যভিচার होइला, অসাংবিধানিক ভাবে কিছুমান কাম কার্য চলেলা, অগণতান্ত্রিক ভাবে যদি কিবা होइला हले उकर में हमरे नजर से नजर मिलाई के नहीं, उकर कड़ुआ जवाब साथे साथ हमरे देख ले रेडी आही और हमनी दे थी भी। आज सरकारी किसुमन आसानी आसनी हमनी मन के नहीं मिला थे। आज 18 साल से उम्र के ज्यादा हमार आदिवासी मन पढ़ा लही, केकरो संवैधानिक अधिकार नहीं खे। आज 18 साल से ऊपर 50 साल, 60 साल हो जाते, किंतु उमान वोटर लिस्ट में नाम नहीं उठे। बुझ पाली ना? बुझ पाती नहीं? आज हमने सिर्फ सरकार के वोट और वोट एकला देवा थी और उकर बदली में हमरे मन के सरकार का देवा थे? उकर बदली में हमनी के सिर्फ प्रताड़ना देवा थे, हमनी के ठको थे और उकर बाहरे कोनो नहीं खे। आज आदिवासी छात्र संस्था आज बोलते कि हमनी एसटी लगी, हमनी जनजाति लगी, हमनी ट्राइबल लगी, हमनी शेड्यूलिंग लगी, हमनी के शेड्यूल लिस्ट में ढुकाए लगी। आज असम के आदिवासी मन एसटी से वंचित हैं। आज असम के आदिवासी मन माटी का अधिकार से, माटी के अधिकार नहीं मिलत है। असम के आदिवासी मन के आज राजनीतिक अधिकार नहीं मिलत है। आज जोन जोन इलाका में ज्यादातर हमारे आदिवासी कर वोट ज्यादा है, वहां हमारे एमएलए होबो लगे, हमारे एमपी होबो लगे। केवल और केवल मात्र हमने मन के वार्ड मेंबर लेवल तक राख देता है और आसनी में बांध देते हैं और कोनो सुविधा नहीं देते। आसनी कोनो बागान एलाका में नहीं देते। बागान एलाका के स्कूल के अवस्था के देखा, बागान एलाका के आज हॉस्पिटल के अवस्था के देखा। केवल और केवल मात्र बागान डायरेक्ट वोट देवेला, किंतु इनडायरेक्टली हमनी मन के किसुमान सुविधा मन मिलेला, हमार सुविधा मन डायरेक्ट नहीं मिला थे। गतिके इस प्रकार से आज आदिवासी जनगोष्ठी के कितना एमए, बीए डिग्री पढ़ाल पढ़ाल छोकरा मन आहाय, उमन के कहा चाकुरी भाकुरी नाखे। बुझ पाती नहीं? आज कितना कितना हमार छुआ मन पढ़ लिख के एने अযথে घूर बुलात है। उमन चाकुरी अप्लाई भी करत हन, किंतु चाकुरी नहीं मिलत है। जाइन बुझ के हमार बेटी बहन मन कोनो भी पुलिस प्रशासन में चाकुरी नहीं पाता है, कोनो आर्मी मन में चाकुरी नहीं पाता है, पुलिस दर्जा मन में। आज देखा कितना कोई हमार पुलिस है, कितना कोई एसडीओ सिविल मन में काम करत है, नखे। ई जाइन बुझ के পরিকল্পিত ষড়যন্ত্র और ई एक माने प्लानिंगली हमनी के जाति जनगोष्ठीटाके निहेक करे कर ई बहुत बड़का आसाम सरकार के षড়যন্ত্র লাগে। आज बागान एलाका में हमनी बोलबे करबई। आज बागान एलाका में का हुआ थे? आज बागान एलाका में हमनी कर आदिवासी मन के नाम सबके कंपनी में का करत है? नाम के पीछे टाइटल, सर नाम उकर और नहीं, उराव, मुंडा, उड़िया, खड़िया नहीं लिखा था। आज नाम के पीछे उकर हस्बैंड के नाम लिखे ना, नहीं तो उकर बाप के नाम के लिखा था। इस तरह से एकटा पीढ़ी में देखबा, निजर निज मोय का टाइटल के लगो, मोर दुई तीन टकर पीढ़ी के पीछे वो टाइटल हेराई जाई। आज बाप के संगे बेटा के नाम नहीं मिलो थे, बेटा के संगे नाम बाप के नहीं मिलो थे। आज भोटर लिस्ट में नाम नहीं उठाते और जी कोनो भोटर लिस्ट हो या रेशन कार्डे हो, चाहे तोर बैंक पासबुके हो, चाहे पान कार्डे हो, जी कोनो डॉक्यूमेंट में एकदम खेली मिली चलाते और এই খেলি মিলি के कारण तो आसनी से वंचित হবে। এই খেলি মিলি के कारण তোর বেটা भी কাইল যদি চাকরি পাইকে যোগ্য লাগে, মেরিট ওয়াইজ যদি পাইকে যোগ্য है, এই डॉक्यूमेंट्री खेली मिली के कारण तो चाकरी नहीं पाবে। और ये एलपी स्कूल में पढ़ा और बागान में पता तोर, एमए, बीए डिग्री कर, किंतु बागान में तो कलम काट। बुझ पाले নাই? গতিকে আজ এলপি স্কুল তাক রাইখে বাগান में মাত্র का कारण লাগে? हाँ, গতিকে সমগ্র অসম में आदिवासी छात्र সন্থা এটা আওয়াজ উঠাতে আজ আঞ্চলিক लेवल, रीजनल लेवल, आज ग्रास रूट लेवल से लेकर डिस्ट्रिक्ट लेवल, सेंट्रल लेवल हमरे आवाज उठाती। आज बागान के स्कूल के आज सेंट्रलाइजेशन नहीं करते, एखन तक गवर्नमेंट नहीं लेवाते। आज टेट टीचर नहीं देते, केवल और केवल मात्र हुआ देवाते एमडीएम, फ्री चावल। हमनी के सिर्फ फ्री चावल दे दे के थका थे। कल परसों हमरे गढ़ा बस्ती में जाय रही, ए गढ़ा लाइन में, पत्थर लाइन में हाला कर ली बोल के आज मीडिया सेडिया में चार चार निकला ली बोल के। एखन एखने तखना आगे देख के देखला, गाड़ी में जात है। हमनी के हुआ के सब बतलाई कि हुआ बोले लाइन मैन सब जाय रहे। तो इस तरह से जखन से हमरे नी मांगब, जखन से हमने संघर्ष नहीं करब, जखन से हमने नी लड़ब अपन अधिकार के लगिन, तब तक हमरे नहीं पबोई। गतिके हमरे के लड़े सिखाते सरकार। आज हमनी के जबरदस्त, आज हमनी के की बोले ना, रास्ता में प्रतिवाद करे के लगिन हमनी के बाध्य करवाते। आज एसटी देम बोल रहे हैं 2014 सन में, आज जनजाति के मर्यादा देम बोल रहे हैं 6 महीना के भीतरे। आज कहा? आज आज 6 बछर, 7 बछर पार हो गए एसटी नखे। आज 100 स्कूल कंपनी बागान में बनाम बोल रहे, कहाँ? आज 351 टका हेजरा दे बोल रहे, कहाँ? आज 2 लाख, एक बछर में 2 लाख हैं? कितना कुटी मन के एम्प्लॉयमेंट देम बोल रहे, सरकारी आसनी देम बोल रहे। गतिके कांग्रेस सरकारे हो या बीजेपी सरकारे हो, केवल और केवल मात्र हमनी के जाति जनगोष्ठी के रूप रे हुखन हाखन, दुर्नीति, प्रताड़ना और हमार जाति जनगोष्ठी के रूप रे माधमार, हमार जाने जाति जनगोष्ठी के सिर्फ হত্যা कराल जाते, এটা মানব হত্যা লাগে। গতিকে আমি 26তম এই বিশ্ব আদিবাসী দিবসৰ উপলক্ষে हमनी দুই এক बात बोलेक में राउर मन के हमनी ई उद्देश्य और लक्ष्य का लगिन हमर जाति जनगोष्ठी के ऊपर इस प्रकार के होते। हमने आज देखते हुए अंधा, सुनते हुए बेहरा, चलते हुए लेंगड़ा, हमने समझते हुए समझदार हुआ थी। हमनी के निकल आवे है, जाए उठे का है, संवैधानिक भावे, गणतांत्रिक भावे हमनी के आंदोलन करे का है। आज कितना को यहाँ के आदमी सब रेशन कार्ड नहीं पा है। এই ছোট से ছোট आज हमनी आवाज उठाए खो जाती। गतिके इकर प्रति तोरे नजर करा। आज रेशन कार्ड के ऊपर आज घोटाला चलाते, आज वोटर आईडी कार्ड नहीं बनाते, जहां की तो सबसे पहले भारत के संवैधानिक अधिकार, भारत के अगर तो नागरिक है खोजिसला तो वोटर लिस्ट में नाम होए लगी। आज होता नखे, आज ढेर नहीं के यहाँ आज हजार हजार आदमी से वोटर लिस्ट में नाम नखे। गतिके इस प्रकार से हमने वंचित हुआ थी। आज हमनी के जाति, माटी, भेटी, हमार कला, संस्कृति, भाषा, संस्कृति के ऊपर हमनी के अत्याचार हुआ थे। हमार संस्कृति के दूसरा मन लूट के ले जाता है, दूसरा मन ले जाते हैं। हमनी शायद के गौर करो थी कि नहीं। हमार ढोल ढाक मंदिर, हमार ढाक नगरा सब के ले जाते हैं। हमनी के लाल पारी बोगा साइड के लेके नाचा था, उमन कैसेट बना था, हमरे ओके डाउनलोड करा थी और बहुत मजा पाती। किंतु हमरे नहीं जानो थी कार कम करम डोम को झुमुर नाचबो लगे, कार कम ढोल बजाबो लगे, कार कम करम के ताल होएला, उके ना जाना थी। हमनी के जाने के जरूरी है। आज निचोर संस्कृति के बचाए के लगे होते उराव लगे, उराव के गाना जान, मुंडा लगे, मुंडा के जान, उड़िया लगे, उड़िया के जान, खड़िया लगे, खड़िया के जान। पहला तोर संस्कृति, तोर भाषा, तोर कला, तोर परंपरा, तोर मान, तोर स्वाभिमान के जान। बुझ पाती ना? गतिके इके हमनी के जोगाए रखे के है, तब है हमरे आदिवासी के पहचान हमनी के देवी बट्टा। बुझे तनी? हमनी कोनो भी धर्म से बिलोंग्स करीला, उटा मैटर नहीं करेला, এটা जाति के परिचय नहीं देवेला। एकदम स्पष्ट কথা। बुझ पाती नहीं? हमनी कोनो भी धर्म से बिलोंग्स करीला। मैं ज्यादातर मैं धर्म के नाम नहीं लेबो, কিন্তু একটা ধর্ম কেখনো একটা জাতি, জনগোষ্ঠী, কলা, কৃষ্টি, ভাষা, সংস্কৃতি, মান সম্মান के परिचय नहीं देला। स्पष्ट কথা। धर्म और रिलीजियस, यानी कि कल्चर और रिलीजियस में vast difference between culture and religious. গতিকে हमनी कोनो भी धर्म के माना थी माना, কিন্তু নিজের ভাষা, কৃষ্টি, সংস্কৃতি के नहीं भुलाबई। हमनी के करम, हमनी के सोहराय, हमनी के सरहुल, हमनी के जे माने दीपावली, टुसु, ई है के हमार जाति जनगोष्ठी के परब त्योहार। बुझ पानी ना? बुझ पाती नहीं? हमनी के क्रिसमस, दुर्गा पूजा, जाति जन की बोले ना, काली पूजा हो, चाहे ई जेठू रिलीजियस फेस्टिवल, ई एक जाति जनगोष्ठी के केखनो परिचय नहीं देला। आज कोनो भी जात, कोनो भी धर्म लेगे पारेला, কিন্তু আমার জাতি জনগোষ্ঠী के এই করমটাকে যদি বেলেগ জাত কারেক পারেল নাকি? পারেল নাকি? আমার সংস্কৃতি এই ধানুক তীর, আমার সংস্কৃতি কা লাগে? আমার সংস্কৃতি লাগে এই যে শিকার। বুঝ পালি না? আমার সংস্কৃতি লাগে का बोले ना, हरिया को बोले ने, हरिया तो नहीं खावा जितना बनाए के, किंतु बिक्री नहीं करा। हमार संस्कार लगे, हमनी के परंपरा लगे, हरिया बिक्री करे माना करना है। हमार संस्कृति की हमनी बिक्री करा थी। बुझ पाली? गतिके हमनी कर का लगे, हॉकी खेलता हमार आदिवासी के लगे, हमनी कर अखड़ा हमार लगे, मुर्गी अखड़ाटा। हाँ, कहल जायला आदिवासी मन का लड़ुआत रहा, ओकर बदली में एखन मुर्गी के लड़वाल जायला, ई कहानी के अनुसार। किंतु हुआ हमनी डाइस खेला थी, हुआ छोटो छोटो छुआ सबके हमनी, हाँ, हमनी हुआ इन्वॉल्व करा थी। ई हमार गलती लगे, लगे कि नहीं लगे? गतिके डाइस खेलना, अखड़ा करे कोनो बड़ा बात ना लगे, किंतु डाइस, अरे चुलाई मद डाइस ई सब चलाय अखड़ा में ई माना करल लगी। बुझ पाली ना? गतिके मोर ई छोटा सा मंतव्य में मोके बोले के लिए मौका दिला, बहुत बहुत धन्यवाद देवा थी। और तोहरे मन के उद्योग हिया देखाती हमरे সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা লিডু চাহ বাগিচাৰ প্ৰাথমিক সমিতিৰ উদ্যোগ में और आंचलिक समिति के सहयोग में आज हमरे ई प्रोग्राम के करा थी। हमने एसडीओ के खबर दी ही, यहाँ के पुलिस प्रशासन के खबर दी ही। आज हमरे लीगली करा थी, हमने सोशल डिस्टेंस मेंटेन करके करा थी, मास्क लगा के करा थी। गतिके এই महामारी कोरोना वायरस के समय में, आतंक के समय में राउर मन यहाँ जमा हो हा करीब 100 से ज्यादा। राउर मन के तहे दिल से मैं धन्यवाद देवो ना। आदिवासी जाति जनगोष्ठी, भाषा, कृष्टि, कला, संस्कृति के बचाए कर खातिर राउर मन उठाबा। ठीक है? अपन अपन धर्म में, हमरे जो भी धर्म में विश्वास कराती, उके बढ़िया से हमने पालन करबो। छोचरा छोचरी, जबर एक पुचका पुचकी न है। ठीक है? हमने अंधविश्वास से दूर रहबोई, बाल्य विवाह से दूर रहबोई, चाइल्ड लेबर से दूर रहबोई और हमरे এই যে হিয়া ডাম্পিং যেটা है, छोटो छोटो छुआ मन के हमरे स्कूल भेजबोई। ठीक है? डंपिंग नहीं भेजबोई। डंपिंग भेज के हमनी के स्कूल आज बंद हो जाते। छोटो छोटो छुआ मन किताब वही स्लेट के जगह में वो सब गायती धरा था और एक बस्ता धरा था, सीधा बात। और वो सब पैसा कमाते और कोनो बड़ो छोटो के मान और सम्मान नहीं के। वो सब बीड़ी खाते हैं, चुलाई खाते हैं, लाल खाते हैं, हाँ, गुटखा खाते हैं, किसी का सम्मान नहीं है। বুঝ পালি নাই? গতিকে এই সব কথা राउर मन के हमने बता थी। इसके बाद यहाँ जे भी जाए 18 साल से नीचे कोयला में काम करे के लिए, child labour day by day increase हुआ थे। उकर खातिर हमरे केस दी ही एसडीओ ऑफिस में। मालूम है? ये एक महीना भी नहीं हो है, उकर हुनानी भी हो गई। जुलाई 5 तारीख के आदमी के 7 घंटा के हमनी के मजिस्ट्रेट हमनी के यहाँ हकाई के हमनी दे ही। ए कोयला चालक से का हुआ थे, यहाँ के छोटो छोटो छुआ मन एमई स्कूल, एलपी स्कूल से लेके हाई स्कूल तक, कॉलेज स्टूडेंट तक सब छोड़ के कोयला में काम करे जाता है, जेका से drop out day by day बढ़ते जाते हैं, हाँ? और छोटे छोटे छुआ मन जेकर से वहाँ काम करा था और ये बगान में काम नहीं करे से का होते, उमन कर अवस्था का होते? बगान कर क्वार्टर के उ सब आज कंपनी उमन के है तो दबाव देख जाते है ना है। गतिके ई सब काम के ध्यान देवे का है। आज कतो आदमी मर गला यहाँ डंपिंग में। यहाँ के पुलिस प्रशासन, यहाँ कर जितना भी स्थानीय एमएलए, विधायक सब के और टॉपिक ले खोजे ना, ऊपर ऊपर भी हमने केस दी। गतिके क्यों भी अगर मर जाए तो उके हमने बोला थी कि सरकार के हमने उके भी केस दी ही, उके तो तदंतर कर और 2 लाख টাকা करके मृत्यु कर फैमिली দিব লাগে বলকে हमरे दबाव दे ही। 20 लाख, सॉरी, 20 लाख। গতিকে আদিবাসী ছাত্ৰ সন্থা জাতি জনগোষ্ঠী के मान स्वाभिमान रक्षा करे लगिन काम करा थे। आज तोहरे मन देखो था, जितना भी न्यूज चैनल मन में मार्घिटा से हमरे बहुत जोर कायरी राउर मन के सहयोग मांगा थी। जब तक राउर मन सहयोग नहीं देबा, तोहरे कर हिया कर बहुत रकम करणीय काम है, करबो लगिया किसुमान কথা है, हमरे कार्य लगे नहीं पारा थी। बुझ पाली? आज नामडांग कर हमनी नामडांग नामटोक कर हमनी दुई एकटा में बोलबे करबो। हुआ ब्रिटिश समय से वो सब खेती करत रहा। ओ माटीटाके गवर्नमेंट ऑफ असम के एक डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट, जबरदस्त लॉकडाउन के समय में आदमी घर के भीतर में ढुक रहे सेकान सब का करत रहे, हुआ जाके बेढ़ा कर लाई। हमरे एकमात्र केवल और केवल आदिवासी छात्र हुनता हुआ आवाज उठा है और एखान एकदम थाम हो जाए। हमनी कर नाम टोक के सब हिया आए हैं। हमनी कर माटी बाड़ी कर समस्या हिया है। According to Tea Plantation Labour Act के अनुसार 1957, मैं थोड़ा भूला थो निकी। आज ए मार्गेटा होमस्टी के जितना भी कागज पत्र हमार ठिन आहे, ए लीडू चाय बागान में कितना ceiling एक सरप्लस गजंग लैंड है, उके तोहरे खोजा, हमनी भी खोजबोई। और जहां जहां चाय के खेती नहीं होते, हुआ हुआ टी प्लांटेशन लेबर एक्ट बोलेला कि तोय हुआ खेती कर। के करी? तोय मय करबोई নহয়। हिया के परमानेंट और कर सब करवाई। हिया के जे सब रिटायर हो जाए, उ सब का खेती करे पड़े ना, किंतु हिया से नहीं होला। हिया के मैनेजर, हिया के साहब 5 बছर, 6 बছर पीछे बदली हो जाती, কিন্তু हमरे बदली होने ला ना लगी होई होबই हमरे बदली নহয়। গতিকে তোহরে যাহা খেতি করতা, হুয়াই খেতি করা। আজ আদিবাসী ছাত্র সন্থা স্পষ্ট ভাবে আমি কাল পরশু দিন বল দিহি যে যদি ওটা সারপ্লাস গেজেং এক ল্যান্ড লাগে, গেজেং ল্যান্ড লাগে, तो उके थोड़ी नाम जारी करे के आगे बढ़ा। स्पष्ट কথা। ठीक है? उके नाम जारी करा और मैनेजर के तोहरे जवाब दवा एक साथ मिल करके कि वो माटी हम खेती करेगा। आज 167 रुपीस में हमनी के घर नहीं चली। हमनी के खेती करके लगी। जहां की माटी बाड़ी, जहां तोहरे बैठा, ओके तोनी बटले रहा। ठीक है? और खेती कर सके, खेती करा। हमरे आदिवासी 60 घंटा आज 26तम विश्व आदिवासी दिवस के समय में हमरे तोहरे मन के बता थी। इतने कहे के मैं अंत करे खोजना। बोलेक में कहीं जाने अनजाने में यदि गलती हो है होले मोके क्षमा करबा, अपन बेटा, अपन छौआ, अपन भाई समझ के। ठीक है? और एक बार हमारे आदिवासी 60 घंटा मागेटा आंचलिक समिति हुई करके और सब मन के आज इस महान दिन में आवे के लगिन धन्यवाद देवा थी, बधाई देवा थी और छोटे बड़े सब भाई बहन मन के हमरे कामना करा थी कि रौर मन हमारे साथ में रहा, हमरे तोहरे के साथ में रहबोई, हमरे आगे बढ़बोई, हमनी के बेटा बेटी मन के पढ़ाबोई लिखाबोई, हमार बेटा बेटी मन के doctor, engineer, nurse, professor, MLA, मंत्री बनाबोई। हमार भी बड़का बड़का घर दुरा हुई, गाड़ी हुई, बेसमार सपना देखा। Without free of cost में सपना देखे के लिए पैसा नहीं लगेला। ठीक है? और डायनी हत्या, निशा पानी से दूर रहा, छुआ पुता मन के हमरे पढ़ाबोई और जितना भी हिया। छुआ पुता मन कॉलेज जात हैं, उमन के भेजावा। ड्रॉप आउट स्टूडेंट के बंद करे का है। जे सब छोड़ देन, उमन का और स्कूल कॉलेज ज्वाइन करवावा, ठीक है? केवल और केवल एकमात्र शिक्षा है लगे हमनी के जीवन जिंदगी आदिवासी समाज के आगे ले जाए, और दूसरा कोनो उपाय नहीं है, ठीक है? जखन शिक्षा हमरे हाथ में रही, ओहे है के हमनी के मूल माप काठी। गतिके धन्यवाद देवाथी। सब मन के जोहार, धन्यवाद, thank you.